बात करबो जगदलपुर के। छत्तीसगढ़ प्रदेश शासकीय अर्धशासकीय वाहन चालक अउ यांत्रिकी कर्मचारी संघ ह प्रेस कॉन्फ्रेंस कर पूर्व सरकार अउ वर्तमान छत्तीसगढ़ सरकार के ऊपर ड्राइवर मन के समस्या ला अनदेखी करे के आरोप लगाइस। जिला अध्यक्ष सत्यप्रकाश बाग ह कॉन्फ्रेंस के दौरान कहिस कि सरकारी वाहन के दुरुपयोग म अंकुश लगाए बर प्रत्येक शासकीय वाहन म जीपीएस सिस्टम लगवाए जाए। जिला अध्यक्ष सत्यप्रकाश बाग ह कहिस कि अन्य राज्य के भांति छत्तीसगढ़ प्रदेश म शासकीय वाहन चालक मन के कार्य करे के समय बिहनिया 9 बजे से लेकर संझा 6 बजे तक करे जाए, ताकि वाहन चालक मन के शोषण ना हो सके। एकर संगे संग शासकीय वाहन चलाए म अतिरिक्त भुगतान 5000 रुपए के मांग करे हे। उहें, प्रदेश अध्यक्ष एसएन महापात्र ह मांग पूरा नइ होए म उग्र आंदोलन करे के चेतावनी दिए हे। किस मामले में प्रेस कॉन्फ्रेंस है? मैं सत्यप्रकाश बाग, जिला अध्यक्ष। आज जो कॉन्फ्रेंस हमने रखा है कि पिछले कुछ समय से हमारे मांगों को पिछले सरकार से हमने रखा था और आज तक अपूर्ण है। किसी भी प्रकार से हमारे मांगों को अनदेखा किया जाता है। ये अब उम्मीद है कि ये सरकार आई है और हमें उम्मीद है कि कुछ मांगों को पूर्ण करेंगे। इस विषय से हमारे कुछ मांग है, जैसे मेन महत्वपूर्ण है कि शासकीय वाहनों का जो दुरुपयोग है और हमारे वाहन चालक जो प्रताड़ित होते हैं, ऐसी स्थिति में वाहन चालकों का बिल्कुल दुरुपयोग पर अंकुश लगाया जाए। दूसरा है, हमारे अन्य विभागों में जो हमारे डेली वेजर्स में भाई, अभी बहुत से विभागों में डेली वेजर्स पर रखा गया है और उनको प्रताड़ित किया जाता है और सही अच्छे से वेतन भी नहीं दिया जा रहा है, जबकि पूरे कार्य और ईमानदारी के साथ करते हैं। और मैं चाहता हूं कि शासन आने वाले समय में वहां रिक्त पद के अनुसार उनको पहले प्राथमिकता दिया जाना चाहिए।